सारा दिन इस होक्का नै ना पाड़े जाया करे। ब्याह का काम सै किमे बाहर भीतर संभाल लिया करे। अरे छोरा! हाँ माँ। कित चाल्या तू? ऑफिस में जाके आऊँ एक बार। अरे, तन्नै न्यू नी बेरा, बालक बान बैठे पीछे किते बाहर ना लिकड़्या करे है। तू हांडण तै कोन डटदा। ए माँ, ऑफिस के दो चार कागज मेरे पे आ रहे हैं, एक तो वह दे के आने जरूरी, अर फेर म्हारा सीनियर तो रह गया, उस तै कार्ड भी दे आऊंगा, दोनों काम हो जाएंगे। भाई, मान जा यार, न्यूए समझ के टाल कर दे, इस घर में ब्याह का काम कौन संभालेगा? इसनै या बात तो दिखे कोनी स्याणा, इन्नै तो अपणा आप में मस्त रहणा है। माँ, आज जा लेण दे, बस यो आखिरी काम कर आऊं, फेर मैं घर नै ना हूँ। देख ले, मान जा मेरा बाप है, यो कांगणा बंध रह्या सै। ले तो इसनै खोल दूँ। तेरा मुंह पर मारूंगी। सोण सामण का खोल्या ना करे निकम्मे। भाई, किमे लोह लागी कील काल घाल ले जी। ठीक सै, ल्या दे ना माँ। ध्यान तै जाइए रे, सुण ग्या? जा एक बार मन्नै कील काल ल्या दे, मैं इतना कागज संभाल लूँ एक बार। तावळा बोहड़ आइए रे, ले आऊँ हूँ मैं। और उन हलवाइयां तै बात कर आइए। किन तै? कह राखी उसतै, बाबा हलवाई तै। कह दे भाई, परसों टेम तै आ लियो, लगनिये आवैंगे। एक बात बता, हलवाई आला तन्नै ओट्या था बाबू, सारे काम आधे अधूरे छोड़ी जाओ हो। अरे कह राखी है मन्नै, एक बार याद दुआ दिए तू। किधर दिया? क्यां का लाग रही बेबे? फोन की तार टोहवै थी भाई। एक बात बताऊं तन्नै, मैं कितना खुशकिस्मत हूँ। के हो गया भाई? तू तो सारी हाण अपणी किस्मत नै रोया करता। गए बेबे वे दिन, देख भगवान नै मेरी किसी सुण ली। भाई किमे बात भी बतावैगा, गोल गोल घुमाण लाग रहा है। हे बेबे, बताणा के है, सरकारी लाग्या होड़ा छोरा कड़ै मिलै है, अर ऊपर तै अगले की कोई डिमांड कोनी, यो तो मेरी खातर सोना पै सुहागा हो गया। भाई, भगवान आच्छा के गैल अच्छा ही करै है, अर भगवान नै अच्छी ढाळ बेरा है, जिसका जितना ब्योंत होवै है, उसनै उसी ढाळ का रिश्ता मिलै है। या बात तो ठीक है बेबे, लेकिन मेरा भी कड़ै ब्योंत था, तन्नै बेरा इस बात का। लेकिन न्यू है लाडो, ठीक रहिए तू अर खुश रहिए हमेशा, मेरी तो या दुआ है। अरे भाई, तू क्यूँ चिंता कर रहा है? जड़ै तेरी बेबे जावैगी, उड़ै खुशी अपणा आप आ जा है। बस तू अपणा ध्यान राखिए। देख बेबे, गिणे एक दिन तू म्हारे धोरै रहगी, पाछै तेरा अलग परिवार हो जाएगा, अलग घर हो जाएगा। बेरा ना तू याद करेगी कि ना, हम तो या ही सोच में बैठे रहां हां। भाई, यो काम तो कदे भी ना होवै कि मैं तन्नै भूल जाऊं, यो तो मेरे मरया बाद में ही हो सकै है। मैं तेरे कान पै मारूंगा, सारी हाण उल्टी बोलदी रह। कदे न्यू भी देख्या कर, तेरा बड्डा भाई भी सै, उसके दिल पै के बीतेगी। तू बातें इसी करै है। बेबे, इन बातां नै छोड़, जो बात करणी है ना, उस पै आऊं सूं। अगले नै कोई डिमांड कोनी करी ना, तो कदे मेरी गर्दन ना झुकण दिए। जो फेरा पै सात वचन होंगे, उनका मान राखिए, अर तेरे पति का कदे कह्या ना मोड़िए। तेरे सासू ससुरा का हमेशा ध्यान राखिए। तै तो फेरे आळे वचनां की बात करै है, जै तेरी बेबे नै न्यू भी वादा कर दिया ना तेरे जीजा तै, तो वो भी मरते दम तक निभावैगी। तू टेंशन ना लिए। ठीक सै बेबे, जै तन्नै कोई कमी छोड़ दी ना, बात सीधी सीधी तेरे भाई पै आवैगी, अक उसकी परवरिश में कोई कमी रह गई होगी। कदे कोनी आवै तेरे पै कोई भी बात। डाटा केबल नई ला दूंगा मैं। हेलो। कहाँ थे? कहीं नहीं, नीचे काम कर रही थी। दो बार ट्राई कर लिया यार फोन। फोन ऊपर रख्या था। अच्छा चलो ठीक है, मैं न्यू कहूँ था। मैं इबे तो ऑफिस हूँ और यहाँ से न्यू ला लो 2 ही घंटे का काम है, फिर मैं फ्री हो जाऊँगा। और उसके बाद। उसके बाद के? आप तै मिलना था। ईब? हाँ, बिल्कुल ईब। फिर आ जाओ, 2 घंटे का टाइम दिया हमने आप ती। फिर 2 घंटा की टाइम की बात कोन्या। न्यू कह्या करै, बान बैठा बाद में, ओ यार, रुक जाओ, रुक जाओ, सेम बात माँ कहण लाग रही थी, इसा कुछ ना होया करे, ठीक है? देखो, इसा किमे होंदा होगा जदे तो कहवै हैं। आप मेरे पै भरोसा करो, इसा कुछ ना होंदा। और मैं न्यू चाहूँ, आप ही पहला मिल ल्यां, तो आपस में बात थोड़ी बहुत कुछ भी है वो शेयर कर लेंगे, शायद अच्छा रहोगा, अगर पॉसिबल है तो। रहण दो, बहाने ना बनाओ मिलण के कि पॉसिबल है तो बात करनी है, आ जाऊंगी मैं। सीधा सीधा न्यू कह दो ना, देखणा है। चलो ठीक है, झील आळे पार्क में वेट करूँगा मैं, सही 12:30। ठीक है। ठीक। कांगणा आळी बात साची है जी। अच्छा, इतनी बड़ी बड़ी बात करण लाग रहे। इसका आंगणा का मतलब बेरा है? वो तो कोनी बेरा मन्नै, पर जिसी सुणी थी ना, वा बात बताई है। बेरा है, जब कांगणा बंधे है ना, तो दो नए जिस्म एक जान बण जावैं हैं और भगवान उन दोनुआं का जन्मों जन्म तक बंधन कर दे है। ये कांगणा रखड़ी उस्से के रिवाज हैं। अच्छा। हाँ, बाकी मन्नै तो आप किसे काम खातर बुलाई थी। बताओ। देखो, मन्नै नू सुणी है, थारे घर आले मोटरसाइकिल देण की कहवैं हैं। मैं सरकारी लाग रहा हूँ भगवान की दया तै, मन्नै क्यां ए चीज की जरूरत कोनी। जी, इसा तो किम्मे जिक्रा कोनी हो रहा घर नै। बाकी आपनै कड़ै तै बेरा लाग्या? थारे गाम में भी मेरे भतेरे गुप्तचर हैं। मेरे ऑफिस में एक रणसिंह नाम का छोरा लाग रहा है, वो बतावै था। ठीक है जी, पर मन्नै तो सच में इस बारा में किम्मे ना बेरा, ना मेरे अर भाई की कोई बात हुई। कोई बात कोनी जी, मेरा तो बताण का फर्ज था। जै ले भी आए ना डिम्पल दुखी सुखी पाके, तो मैं लेऊँ नहीं गा। पाछै थारी वा थारे घर नै खड़ी भी रह जाएगी। मन्नै उम्मीद है आप मेरी बात समझण लाग रहे हो। हाँ, हाँ जी, आपकी बात नहीं समझूंगी तो किसकी समझूंगी? देखो, या बात मैं फोन पे भी कह सकूँ था और सीधा डिम्पल तै भी बोल सकूँ था, लेकिन मन्नै तो आप तै मिलण का बहाना चाहिए था। अर या बात आप पहले ही समझ गए, फोन पर कहो थे। नू है जी, मेरा यो सोचना है, अक शादी के बाद अपणे धोरै अपणे कुछ एक खट्टे मीठे एहसास तो होणे चाहिए नै, जिन्नै देख के आपां हंस ल्यां, याद कर ल्यां। सब तै नू भी बतावां अक हम शादी तै पहली मिल लिए थे, है ना? फिर या बात आप मन्नै पहले बताते। मेरी गैल मेरी तीन फ्रेंड और आ रही हैं, इबे बाट देखे जावेंगी। यार, आप मेरे तै मिलण आए थे, फ्रेंड नै लेके आए साथ, फिर भी आप में भी कती दिमाग कोनी। सब किमे मन्नै सिखाणा पड़ेगा के? आप नू बोले कुछ काम है, बात करनी है, मखा 5-7 मिनट का काम होगा। चलो कोई नहीं, घंटे एक तो वेट कर सकें ना वे। ना, ना, जाऊँ तो मैं इब्बे की 5-7 मिनट में ही। अच्छा, चलो आजो, थोड़ी हांड फिर ल्यां। नजर तै नजर मिली दोनों की, आपस में फिर प्यार होया। आंख्यां आंख्यां में बतला गे, फेटण का इकरार होया। फेटण का इकरार। छुप छुप कै नै मिलण लागे, दिल की बात कहण लागे। दोनों प्यार करण लागे। और बताओ जी, शादी के बाद भी घूमण चालण का प्रोग्राम है किमे? वो तो आपकी मर्जी, आप कित ओ। चोखा, आपने संभाल लिया। चिंता ना करो, सारी उम्र नू ही हाथां में हाथ घाल के रहूंगा। अच्छा। किस तरह सीळे चूल्हे बैठा है तू, छोरी नै लिया ना जा कै नै। मैं कोनी ल्याऊं उसनै। किसी बावली बात करो हो, भाण बेटियां नै वाणे ठाणे में ही बूझी जा हां, ब्याह में, शादी में। उसनै म्हारा बिना सर जाएगा ना, हामी नै भी उस बिना सर जाएगा। उस बिना ब्याह कोनी रुकदा। मेरे तै 6 साल छोटी है अर फोन पर मेरे गेल इतनी जबान लड़ावै थी। स्याणा, थमनै तो वो काम कर दिया, पहले रूसां नै मनाओ ना अर पाट्यां नै सिमवाओ ना। अपणे तै छोटी सै वा, कोई बात ना, कारण है अपणे, उसके पां भी पकड़ने पड़ेंगे गरज में। तो उसनै कोनी दिखदा के उसका भतीजा का ब्याह है? स्याणा, यो टाइम इसा ए होया करै, ब्याह शादियां में रूस कै बैठ्या करैं, चाहे तै भाईचारा हो अर चाहे बाहण हो अर चाहे रिश्तेदारी हो, वा मनाणी पड़ेगी। क्यों, उन्नै बेरा हो है अक अपणा आप मनाण आवेंगे, उन्नै गरज सै म्हारी। या ए तो लोगां की गंदी सोच हो रही है। नू कोनी बेरा ना, किसे के बिना किसे का काम कोनी रुक्या करै। वो भगवान करणिया है। अगली नू बोली दिन कै दिन आऊंगी, मेरै तो भैंस हाथल हो रही है। स्याणा, के बताऊं इब, इसा ए तो तू हो रहा है, अर इसी ए तेरी भाण हो रही है, उन्नै भी सोचणी चाहिए। पर मैं तन्नै कहूँ थी, कदे एक बार जा आ, कदे वा तन्नै ल्याण ना गया ज्यां तै रूस रही हो। एक बार तू फोन कर लिए। मैं तो कर लूंगी, पर ये गलत बात सै, न्यू रूस कै नहीं बैठना चाहिए, चाहे भाईचारा हो और चाहे भाण बेटी हो। मुरारी की छोरी आती कही है, बोले भाई कहोगे उस दिन आ जाऊंगी। हाँ, तो उनती फोनां पे कही होगी, उन्नै स्पेशल ल्याण जाओ। हेलो। हेलो। हाँ जी। पहुंच गई जी मैं। अच्छा, चलो बढ़िया, ठीक ठाक पहुंच गए ना? हाँ जी। चलो, सही है जी। वो मन्ने किमे कहना था आप तै। हाँ, हाँ, बोलो ना। वो मन्ने आप तै मिलके बहुत अच्छा लाग्या। अच्छा, मन्ने भी जी बहुते बढ़िया लाग्या आप तै मिलके ने। और इब तो अपना जन्मा जन्मा का बंधन हो गया। हाँ, या बात तो है ही। इब तो आप ही जन्म जन्म के साथी हो गए। तो मैं नू कहूँ थी, जिस तरह आप मेरी खुशियाँ का ख्याल रखो हो, नू सारी जिंदगी मैं भी आपकी खुशियाँ का ख्याल रखूंगी। अच्छा जी, मन्ने भी सच में आप तै मिलके बहुते बढ़िया लाग्या। और मैं आप तै वादा करूँ हूँ, सारी जिंदगी आपने खुश रखूंगी। और जितना भी एडजस्ट करना होगा, वो सब मैं करूंगी। किसी बात करो हो जी, मन्ने तो इतना सिख्या देणी भी, एक गाड़ी के दो पहिए हो हैं, दोनों बराबर चालेंगे, जद ए वा सही चालेगी। आप चिंता ना करो, मैं भी आपका पूरा ख्याल रखूंगा और जो चीज़ आपने बुरी लगेगी, मैं छोड़ दूंगा। मैं भी। चलो ठीक है, मैं इब ऑफिस हूँ, ओके? ठीक है जी, ध्यान रखियो। हाँ, ठीक। सुना है के? हाँ। मैं कोई काम जाके आऊँ हूँ, कोई मेहमान मुहमान आवे ना, संभाल लिए। काम जाके आऊँ हूँ? कित जावे है? के हो गया? वो तमन्ना की ससुराल जाके आऊँ हूँ, उसका बटेऊ का एक्सीडेंट हो गया। नू क्यूकर एक्सीडेंट हो गया? मैं भी चालूंगी गेला, मैं के करूंगी फिर उरे? मैं नहीं फेट के आऊंगी। मैं भी चालूंगी भाई। ए बावली, सारे जाके के करांगे? मैं जा आऊंगा। ना भाई, मैं चालूंगी। नू तो बेरा लगा अचानक के होया। मिल के आई थी, जमा ठीक था, इब के हो गया? मिल के आई थी? तू कोर्ट में चली गई बिना बताए? उनने कोई बात करनी थी, जब पार्क में बुलाई थी। ब्याह तै पहले ये सब अच्छा लगा है के? हैं? के कहेंगे गांव वाले जब बेरा पट गया तो? भाई, मैं नाट गई थी, पर उनने धक्का कर लिया, अक ना, आणा पड़ेगा। और वो भी मैं मेरी फ्रेंड ने लेके गई थी। छोरी, मन्ने ये चोचले अच्छे कोन लागदे। 3 दिन ब्याह के सारे रह रहे हैं। बस के, इब आड़े टाडे जाओगे? चाल के बेरा भी तो लेना है उनका। टाइम वेस्ट ना करो, ये बात करने का टाइम ना रह रहा। ठीक सै, चलो। मौसा, नू कुकर बनी एकदम? बेटा, पड़ोसी बतावै था, सतुरीवाल घर नै आण लाग रहा था मोटरसाइकिल पे, एकदम अधरंग आ गया और गद पड़या। हम तो भगवान का शुक्र मनावां हां, मेरे बेटे की जान बच गई। एक हाथ काम कोन करदा, और ये पंजे दोनों। बनी तो मौसा माड़ी है। के करां बेटा, भाग सैं म्हारे ये। फेर मौसी, डॉक्टर ने के कही है, कद तक आराम हो जागा? ए बेटी, तन्ने भी बेरा सै, डॉक्टर नै न्यू कही है, या लकवा की बीमारी होवै इसी है, होवै तो 10 दिन में ठीक हो जा, अर ना होवै तो के बेरा 2 साल भी लाग जा। ओ बात तो ठीक सै मौसी। किमे हाथ में मूवमेंट है जी? बेटा, हाथ कोनी उठदा इसका, अर पायां तो जमा ए कोनी खड़ा होया जांदा ना। एक बार चाल, बात करनी। स्याणी, के करना चाहिए? के करना चाहिए? मतलब, मैं समझी कोनी। कत्ती ठीक हो जाएगा, तन्ने के लागे है? ठीक तो श्याणा आपने बेरा ए है, लखवे का क्यूकर के होया करे, इतनी जल्दी तो ठीक होना नहीं है। तो ब्याह करां या ना करां, वा बता। आंख्यां देखी माखी तो खाई कोन जावे। इब न्यू छोरी ने कुएं में तो धकेलां कोनी आपां, गाम राम के कहेगा? तो फिर नाट जावां? नाटना ही ठीक है, ऊँ भी आपने बेरा है, तमन्ना कितनी लाड प्यार तै पाली है, क्यूकर संभालेगी इसने? हाँ, या बात तो सही कहण लाग रही है तू। या परिस्थिति तो उसने कदे देखण भी कोन दी। क्यों, माँ मरी जद भी या बुआ के भेज दी थी, क्यूकर संभालेगी इसने अर इनके परिवार ने? संभाल संभूली हो रही है जी, 3 दिन रह रहे हैं ब्याह के, पाछे नाट्या भी कोन जाऊगा। इब्बे हाथ पां जोड़ के कह देवें, हम कोन दे सकते हमारी छोरी ने न्यू। ठीक सै तो आजा। चल। कह दिया। बैठ जाए बहू, तू भी कुर्सी ले ले। मौसा, मैं हाथ जोड़ के कहूँ हूँ, मैं यो रिश्ता कोनी कर सकदा। थमने ही बेरा है कि जो हालात सै, इन हालातां में ब्याह करना ठीक कोनी। किसी बात करे बेटा, 3 दिन सारे ब्याह के रह गए, हम लोगां ने के जवाब देंगे? कार्ड छपवा लिए, सारा बांट दिए, रिश्तेदारियां ने बेरा, वो आवेंगे, के कहवांगे उन्हें, रिश्ता तोड़ दिया? तो मौसी, गाम ने मैं के जवाब दूंगा के एक लाश गेल अपनी भाण के फेरे करवा दिए? मौसी, म्हारी छोरी के जे एक आंसू भी आया है ना, हमने वो भी हाथां पोट्या है। पूरी जिंदगी रोती क्यूकर छोड़ द्यां? बेटा, या तो किस्से में बन सके है। मौसा, इबे म्हारी छोरी ने देख्या ए के है? चंद सपने संजोए थे अर उन्हें पूरे करण चाल लिए थी के वे टूट के बिखर गए। हम कोनी चाहंदे म्हारी छोरी की जिंदगी में अंधेरा ही अंधेरा रहे। हाथ जोड़ के निवेदन है, हम म्हारी छोरी का ब्याह किते और ए करांगे। भाभी, तू के बोलण लाग रही है, तन्ने बेरा भी है? छोरी, जद बड्डे बात करदे हो ना, छोट्यां ने चुप रहना चाहिए। ना भाई, आज कोनी बैठूं चुप। मेरी जिंदगी का सबसे बड़ा फैसला लिया जा रहा है, और जै मन्ने हामी भर दी, तो सारी जिंदगी मैं अपणा आप तै नजर मिलाण के लायक कोनी रहूंगी। मैं थारे इस फैसले के खिलाफ सूं। तमन्ना, जज्बाती मत हो, दिल तै नी, दिमाग तै सोच। जिंदा लाश है या। आज तू एक बार अपने दिल पे पत्थर धर के इसके गेल खड़ी होण की सोच रही है, अर बाद में यो ठीक नी होया ना, पूरी जिंदगी रोवेगी अक मेरे एक फैसले ने मेरी ये सारी जिंदगी बर्बाद कर दी। अर तू पाछा हमने दोष देगी, कहेगी, मैं तो नादान थी, समझाई क्यां तै कोनी। माँ। हाँ। एक बार इन्हें बाहर भेज दे और थाम भी जाओ, मन्ने तमन्ना तै बात करनी किमे। ठीक सै बेटा, कर ले। आज बाहर ना। के बात करनी है जी इब, जब हम यो रिश्ता करदे नी? भाई, मेरा कहण तै एक बार चल्या जा, हाथ जोड़ूं हूँ। बैठ जा तमन्ना। मैं तेरे लायक कोनी रह्या इब। कोई भी फैसला लेण तै पहली एक बार मेरा शरीर कान देख, मेरी हालत देख। मैं तन्ने खुश कोनी राख पाऊँ। मन्ने तेरे तै वादा करया था, हमेशा तेरा हाथ थाम के राखूंगा, कदे किम्मे भी कोनी होण दे तेरे। अर आज देख, यो हाथ भी मेरा साथ छोड़ गया। यो मेरे खातर ही कोनी उठता, तो तन्ने संभालण खातर कित तै उठेगा? मैं कोनी चाहंदा तू भी मेरे दुख की साझेदार बन के अपने कर्मां ने कोसे। आपके याद है, आपने मेरे ते एक बात कही थी, कांगणा राखड़ी बंध जा तो जिस्म ते जिस्म का और रूह ते रूह का साथ हो जाए। और इब आप ही मन्ने नू कहण लाग रहे हो, अब मेरे ते दूर हो जा। आप मन्ने मेरी रूह ते अलग करो हो। हिंदी फिल्म का डायलॉग मारे तै जिंदगी कोनी कटे तमन्ना। जिसमें तेरी भलाई है, तू वो कदम उठा। छोड़ दे मन्ने मेरे हाल पे। और इब तो बिगड़्या ही के है, कर लिए किसे और गैल वादे कसमें। ठीक है, मान ली मन्ने आपकी बात, तोड़ दूंगी मैं यो रिश्ता। पर आप मन्ने एक बात बताओ, जे याही कहानी मेरे साथ हो जाती तो छोड़ देते आप मन्ने? पागल है के तू? जिस दिन मेरे बाप ने तेरी फोटो दिखाई थी ना, चंद किरण की ढाल भीतर लम बस गई थी। मन्ने तो सोच ली थी, इब तो जीना भी तेरे गैल, मरना भी तेरे गैल। लेकिन नाटूं नू हूँ, अपनी आंख्यां आगे अपने प्यार ने तकलीफ दे के मैं क्या हासिल कर लूँगा? अर जै आपके साथ रहण तै उसे प्यार ने खुशी मिलती हो तो? मन्ने आप उसे दिन पति मान लिए थे जिस दिन अपनी बात हुई थी। अर एक बात और, वादे निभाणा सिर्फ मर्द कोनी जाणता, औरत ने भी आवे हैं, और मैं अपना वादा पूरा करूंगी। ठीक है, जै तू इतना साथ दे है, तो फिर मैं भी कोशिश करूंगा तन्ने इस तै आगे कोई दुख नहीं देखना पड़े और तेरे साथ रहूंगा। माँ, माँ। और बाबू, मैं कोनी चाहता किसे पराई जाई की जिंदगी बर्बाद हो। मन्नै बेरा था, आप इस पागल नै जरूर समझाओगे। इब इसका ब्याह हम और किते कर देंगे। और इस बात का तहे दिल तै धन्यवाद। धन्यवाद की जरूरत कोनी जी, पहली पूरी बात सुन लो मेरी। मैं और तमन्ना शादी करांगे। शादी करांगे? के कहण लाग रहे हो आप? ठीक कहे भाई, हम दोनों ब्याह करांगे। यो ही म्हारा आखिरी फैसला है। म्हारा फैसला कोई मायने ना राखता तमन्ना। ये तू ओड़ जोड़ कर दी, के कमी छोड़ दी? कमी रहगी कोई प्यार में? बेटी। ना भाई, कोई कमी ना रही। सही कह तेरा भाई, सोच ले एक बार और। बाबू, सोच ली, मेरे भाई के दियोड़े संस्कार हैं ये, अर वे ही संस्कार बोलण लाग रहे हैं। इब तू अपणा आपे कहण लाग रहा है अक भूल जा। याद है तन्नै, कही थी ना एक दिन, अक मेरा सर नीचे ना झुकण दिए। आज वो ही दिन आया है भाई, मन्नै वादा कर राख्या है अपणा पति तै, अर वो मैं निभाऊंगी। तमन्ना, ये तेरा आखिरी फैसला है? हाँ भाई, और मन्नै ये इब तै ही पति मान लिया। मैं हाथ जोड़ूं हूँ, थम मन्नै आड़ै ही छोड़ जाओ। हाथ ना जोड़ै बावली, मन्नै तो तेरे पर नाज सै। मैं तो न्यू सोचूं था, या परिस्थिति देख के तू टूट जाएगी। ना, तेरी भाण में बहुत हिम्मत है। और मैं एक पत्नी की ढाल सेवा करूंगी। तो बेटी, न्यू किस तरह रहेगी तू आड़ै? अग्नि के फेरे लेण तै ही पति पत्नी कोनी होंदे। हम एक दूसरा नै दिल तै पति पत्नी मानां हां। और रही बात शादी की, तो 3 दिन बाद होणी थी, ईब हो जाएगी। ईब भरवा दो मांग, घलवा दो माला। मन्नै तो आज बेरा पाट्या है, अक मेरी भाण तो बड्डी होगी, अपणे फैसले ले सकै है। ताऊ, राम राम। राम राम। ताऊ, मौसा हनुमान का घर कड़ै सी है? ताऊ भी कह है, मौसा भी कह है, कित का है बेटा तू? ताऊ, मैं बडेसरा गाम का सूं। बडेसरा म्हारी रिश्तेदारी भी कोनी, अर मेरा ही नाम हनुमान है। ये पाछै सी ब्याह कोनी होया था, मेरी बुआ की छोरी ब्याही थी, उस छोरी का नाम तमन्ना है। तमन्ना, तमन्ना का मामा छोरा तू? हाँ। मैं हनुमान हूँ, म्हारे ब्याह रखी है बेटा वा तो। मौसा, मेरे पै गलती होगी। क्यों, ब्याह में भी कोनी मिलण पाए। मैं बाब्यां गेली नै तीर्थ धामां पर जा रहा था अर 3-4 महीने में आया हूँ। कोई बात ना बेटा, आजा। क्यों, 10 किल्ले आवां हैं, ठेका नै दे द्यां हां, सब क्यां की मौज है। बाब्यां की दया तै अपणा वाए बादशाह भक्ति करां हां अर धामां पर जाया हां, माथा टेक्या हां, सब उन्हें की देन है। अच्छी सोच है बेटा तेरी, आजा। चलो तो। हाँ रे भाई, कितने फोन करे थे ब्याह में, आया नहीं? बेबे, तेरे ती बताई थी फोन पे एक बार। बेबे, मैं फंस रहा सूं, बाबा महेशगिरी गेली नै वृंदावन जा रहा सूं, राधम छोड़ के कुकर आ जाऊं। अच्छा, और बुआ रे ठीक सै? हाँ, बुआ रे ठीक सै। आज भी ना याड़ै भंडारा था परला गाम में, रोड़ा बाबा का गेली आ रहा था। फिर मान ले बेबे धोरै जा आया हूँ, अर बाबा न्यू बोल्या, खाली हाथ ना जावै, ले भंडारा में तै लाडू ले जाइए, छोरी खा लेगी। ठीक करया आ गया, इस बहाने मिल तो जावेगा। हाँ, और जीजा ठीक सै ना? हाँ, ठीक सै भाई। हाँ है, जीजा के लिए भी मेड़िया बन रही है बेबे लकवाली, और दवाई भी लंबी चलती होंगी। भाई, सब किस्मतां का खेल है, अर दवाई तो जब तक ठीक नहीं हो जा, इतने चालेंगी। बेबे, तू एक काम कर ले, इब नवरात्रि आवे हैं, और माता रानी के ना व्रत शुरू कर दे, और थोड़े से कष्ट आले करिए। क्यों, दुखी इंसान की ना माता रानी तावली सुनेगी। हाँ भाई, मैं भी मन में सोच रही थी अक इब काल के नवरात्रे मैं भी कर ल्यूँ। हो सकै ना बेबे, एक टेम पानी पिए 9 दिन। जो कष्ट लिख रखे ना माता रानी ने, तो तू खुद झेलेगी ना, जब यो कष्ट कटेगा। ठीक सै भाई, कर लूँगी। एक काम और करिए, जब व्रत शुरू करे ना, माता रानी के आगे प्रार्थना कर लिए, जो माता रानी इन व्रतां का फल मन्ने देवै ना, वो फल मेरा पति ने और दे दिए। मांग लूँगी। चाय बना ल्यूँ? बेबे। भूल गई बातां बातां में। हाँ रे बेटा, हाँ माँ। ये माड़ा मोटा आराम होया सै, सारा दिन तू बैठा रहवै इस पे, आराम भी कर ले किमे। ए माँ, धाप गया मैं आराम कर करके नै, कितना करूँ, मेरा जी ए ना लगता। मन्नै तो फिर ऑफिस आळां तै कह दी, वे फाइल बणा के भेज दे हैं, मैं बैठा बैठा लाग्या रहूँ अलग अलग। बेटा, यो शरीर भी जरूरी सै, काम तो सारी उम्र करणा सै। थोड़ी मोटी बाहर हांड लिया कर, लेट जाया कर, बैठ्या ही देखूं मैं तो जब आऊं तेरे धोरै। माँ, सुणी सुणी थी अक खाट खाण नै हो है, पर जब खुद में बीती नै तो बेरा लाग गया, या साली खाट सच में खाण नै हो है। कोन्या रह्या जा माँ इस पे मेरे पे, ज्यां तै टाइम पास करण खातर थोड़ा बहुत काम कर ल्यूँ हूँ। ठीक सै बेटा, पर एक बात और बता मन्नै, तन्नै एक राज का बेरा है? राज किसा माँ? तमन्ना नै नी बताई तेरे ती? ना माँ, कोई जिक्रा कोनी करया उसनै तो। ठीक सै भाई, उसनै ना बताई तो फिर मैं क्यों बताऊं थी? वाए बतावैगी तन्नै, उससे तो बूझिए। तो माँ, किमे बात भी? वाए बतावैगी, मैं ना बता सकदी। इसा के राज हो गया माँ? मन्नै के बेरा, बूझिए उससे तो। सो रहे हो के? इतनी तावली सो गई? के बात? सिर दुखै है? हाँ। स्याणी, एक बात घूमै दिमाग में। बताओ। देख, मेरे गैल भगवान नै जो कर दी, वा कर दी। अर मन्नै उस ऊपर आळे तै भी ज्यादा भरोसा तेरे पे है आज। और मन्नै लागता भी कोनी तू मेरे तै किमे छुपावैगी। माँ नू कह थी, अक कोई राज है इसा, जो तमन्ना नै तेरे तै बताया कोनी। अच्छा, तो इस बात तै उदास हो आप? उदास कोनी यार, पर दिमाग में घूमण लाग रही है, दिमाग तै लिकड़दी ए कोनी। चलो तो आपका दिमाग का वजन हल्का कर दूं मैं। वा बात या है राज की कि आप पापा बनने वाले हो। हैं? सच्ची? हाँ। धन्यवाद यार। क्यों? बेरा ना, मेरे गैल हादसा ही इसा होया, मन्नै खुद नै हिम्मत तोड़ दी थी। नू लागै था जिंदगी नै अपणा आखिरी मोड़ ले लिया। इसके बाद जो रास्ता है, वो सिर्फ दुखां तै भरा है, कांट्यां तै भरा है। शायद मेरी जिंदगी में कोई खुशी आवैगी, पर तन्नै तो वो रेगिस्तान सा रास्ता भी हरा भरा कर दिया। बहुत खुशी की बात बताई तमन्ना। आप इस बात नै क्यों भूल जाओ हो कि आप और मैं एक ए हां, अलग अलग कोन्या। किस्मत चाहे अपणे रास्ता में कितने ही कांटे बिछा दे, मैं अपणा प्यार तै उननै फूल में बदल दूंगी। फिर इस खुशी के मौके पे किमे मीठा तो खुआ दे बणा के। ना, वैद नै मना कर राखी है ना। तो यार, इसा खुशी के मौके पे भी नहीं? ना। ठीक है जी, जिसा आप कहो। फ्रूट ले आऊं? हाँ, ले आ, भूख लाग रही है। ठीक है, ले आऊं। आ गए? आ गया। बेर कित तै ले आया? वो भाभी खावै थी, उस पै ले आया। रोटी बणा राखी है? ल्याऊं हूँ। के तावळ हो रही है? तो घाल दे, मन्नै तमन्ना कै जाणा है। तमन्ना कै? तमन्ना कै के करेगा जाके? वो मिलण का जी करे है मेरा, मिल आऊं, कई दिन हो गए। हम्बे मिल आओगा, म्हारी उन्नै थोड़ी सी भी राखी, अपने आप सारे फैसले ले लिए, कोन्या मिल के आणा। इसी बात करे है, मिल के तो आवेगा, भाण भाई का रिश्ता नू टूट जाया करे? अच्छा, और उसने तोड़ दिया एक मिनट में, उसका के है? फिर क्या हो गया तो? घणी छोह में आण की जरूरत कोनी। तो किते जाण की भी जरूरत कोनी, कदे अपणा घर का ढोआ लावै। मन्नै के करणा है, के नहीं, मन्नै सारा बेरा है। अर धी बेटी का लेण देण तै मान बढ़ाई होया करै, घट्या ना करै। रहण दे, घणा दानी मत ना बणै, अपणे घर नै देख ले। इतने दिनां में तो तेरे तै इस पै लिपाई होई है, अर इब के बेरा कै दिनां में जाकर रंग पेंट होवैगा। काल नै बाळक चिळक भी होवेंगे, घर नै देख के चाल ले, सारा ढोआ ना लावै उनके घर में। दादी ना बण्या कर, जो करूँ ना, वो कर लेण दिया कर मन्नै। अच्छा, तू तो काल नै सारा उन्हें के नाम कराया होगा, कर लेण दूँ तेरे तै सारा सौदा। ठीक सै, कोनी जाऊँ, हाथ जोड़ूँ, रोटी घाल ल्या। रोटी तो घाल ल्याऊंगी, फेर कदे मन में ल्यावै के जाऊंगा, जाणा कोन्या। ठीक सै, कोन जाऊँ। इसके न्यारे चोंचले रै। माँ। हाँ। कई बार कह ली मन्नै, ये फर्शे बदलवा ल्यो, सानी खराब होण लाग रही है इनतै, हाथ भी कोन कटै। बेटा, तेरे बाबू तै कही थी मन्नै, वो न्यू बोल्या, वो लुहार आवैगा ना, जब तार के ले जाएगा, मेरे तै को उतरै नहीं गी। बेरा ही ना, घणे ही दिन होगे। के करां फेर इब इनका, आपे करवा देगा वो ठीक इन्नै। अर माँ, मैं नू कहूँ थी, नवरात्रा के व्रत करूँगी, बाबू नै कह के सामान मंगवा दियो। ठीक सै बेटा, कर लिए फेर, या तो आच्छी बात सै। शायद आपने मेरी बात पर ध्यान कोनी दिया। बिना अन्न जल के करूँगी, 9 दिन के। हैं? ये तू बावळी हो रही सै के? तेरे पेट में बाळक रह्या अर तू भूखी भाणी व्रत करेगी, आच्छी बात सै तेरी? बेटी, क्यूँ पाप करै सै यो तू? ए माँ, कर ल्यूँगी मैं। ए बेटी, तेरी माँ ठीक कह है, इस बाळक पे के असर पड़ेगा? स्याणा, समझावै नै इसनै, या तो भूखी रह लेगी, यो पेट आळा तो भूखा कोनी रह सकदा। या दो रोटी खागी ना, तो डेढ़ तो उसनै भी चाहिए। माँ, माता राणी अपणा आप शक्ति दे देगी मन्नै, अर इसनै भी। थम चिंता मतना करो। अर माँ, मन्नै मन्नत मांग राखी है, हाथ जोड़ू हूँ, नाटो मतना, कर लेण दो मन्नै व्रत। बेटी, मैं तो मानदी कोन्या इस बात नै, अर आगे तेरी सलाह सै। अरे बहू की श्रद्धा है, के बेरा या माता राणी की मर्जी हो। स्याणा, क्यूँ बावळे हो रहे सो सुसरा बहू? तू चिंता ना करे, मेहर राखेगी माता राणी इस पे। कर ले बेटी, थोड़ा अपणा ध्यान राखिए। ठीक सै बाबू। अर हो सकै ना, पाणी तो जरूर पी लिए। हाँ बेटी, एक टाइम पाणी पी लिए, कोई बात कोनी, इतने करड़े व्रत भी नहीं करया करें हैं। कमजोरी आ जाएगी और तो किमे ना बेटी। किमे तो सै गात की धणी सी, किमे यो बाळक सै पेट में। स्याणा, एक बात तो है, बहू न्यू कमजोर सी दिखै थी, बाजी नै ले बैठी, दे ले एक न्योरता रह रह्या, आठ कर लिए, तड़कै करकै कढ़ाई अर वो भी पूरा कर देगी। माता राणी की मेहर हो रही सै। अरे श्रद्धा होणी चाहिए, फेर चाहे कितनी भी कठिनाई हो, आपे सह ले इंसान। स्याणा, के श्रद्धा बरगी श्रद्धा है, देख ले, पाणी भी ना पींदी, मैं तो रीझ ली, बेटी पाणी की घूंट ले ले ना, अर भाज भाज काम करै सै सारा। ठीक सै, हम तो माता राणी तै याए प्रार्थना करां हां, हे माता राणी, इसनै जो मांग राख्या है, पूरा करिए। स्याणा, पहलड़े जन्म में कोई अच्छे कर्म कर राखे थे आपां नै, जो इसी बहू मिली, ना तो फराटे की देख ले के हालत हो रही थी। आच्छे बिच्छे नै छोड़ के भाज ज्या लुगाई, अर यो तो टूट्या पड़्या था। अरे बेचारी भले घरां की है। जब पता है, मैं तो भगवान आगे हाथ जोड़ू हूँ, मालिक इसी बहू सब नै दिए, जिसी मेरै आई सै। चाल, किमे चाय घूंट बणा ले। चाल, ये तो लगा दिए, ये थोड़े से रह रहे हैं, ये पाछै लगाऊंगी। सांझ होगी, पाछै कर लिए। चाय प्या आऊँ एक बै तन्नै। और घर में सब ठीक? हाँ, ठीक सै बेबे सारे। फिर तू एकला ही आ गया, मेरी भाभी कोनी आई? तन्नै बेरा है, जिस कंडीशन में तेरा ब्याह होया था, उस तै वा नाराज हो रही है, मानदी कोनी। कोई बात ना, मान जाएगी जद उसकै समझ में आवैगी, आ जाएगी वा। हाँ। बाकी एक बात सै तमन्ना, इतनी बड़ी खुशी घर में अर तन्नै मेरे तै छिपा ली है। मैं मामा बणण आळा अर तन्नै या बात भी छिपाई कि मेरा हक कोनी था बेबे? ना भाई, इसी किमे बात कोन्या। बस मैं या खुशी किसी नै बताणा ना चाहूँ थी, जब जिक्रा कोनी करया। क्यां तै बावळी, मैं कितने तै दूर सूं। भाई भाण कितने भी दूर हो जाओ, लेकिन उनके दिल के तार हमेशा जुड़े रहे हैं। तू तो बावळी बात करै है, दूर क्यां तै होवै था बता? तो तन्नै बताणी थी ना बेबे मेरे तै या बात। जे तन्नै इस बात का बुरा लागण लाग रहा है, तो मैं कान पकड़ के सॉरी बोलूँ। सॉरी नहीं, तू मेरी भाण कोनी, तू मेरा गुरूर है। तेरे तै बताती हाणी शर्म आवै थी, अर भाभी का फोन आया कोनी। बस जा तै या बात रहगी। कोई बात नहीं बेबे, बाकी एक काम करिए, मैं बैग ले आया हूँ, उसकी ऊपरली जेब में 50,000 रुपये है और किमे तीळ तागा है, वो ले लिए तू। 50,000 रुपये क्या खातर? ए तन्ने बेरा कोनी, बटेऊ की जिसी हालत सै, होगी, घर खर्च चला पावैगा, तो एक काम करिए, वो राख लिए। फिर तू कित तै ल्याया 50,000 रुपये? ए किमे ना, मन्ने एक भैंस बेची थी, 90,000 की बिकी थी, 35,000 की मैं ल्याया बाखड़ी खोला, पाँच एक हजार रुपये मन्ने राख लिए घर खर्च खातर, 50 तेरी खातर ले आया। तो तू गलत लेके आया है। तेरा जीजा का हवाई लाग गई है, लेकिन घर ने बैठा बैठा भी काम करे अपना ऑफिस का, बिसर कोन्या क्यां चीज का तेरी बाण। तो के हो गया बावली, मेरा भी तो किमे हक सै, नू ला लिए, ये 50,000 रुपये मन्ने तेरे ब्याह में लगा दिए थे। हक होवे है, पर ना चाहिए भाई, तू घर में बरत लिए इन रुपया ने। छाड मालक ते डोरा, बहुता सोची ना। लोड़ जिनाई मांग ले, वाधू लोची ना। औखा सौखा वक्त गुजर ही जांदा ए। दो वेले तां रोटी हर कोई खांदा ए। अर्ज करा के बिल्कुल फट्टी पोची ना। लोड़ जिनाई मांग लेई, वाधू लोची ना। लो प्रसाद। स्याणा 16 हाथ तै लिया करै। बावरे नैना भरे रहे रात भर। ओ बावरे नैना भरे रहे रात भर, सोए जागे, जागे सोए, जाने किस बात पर। सोए जागे, जागे सोए, जाने किस बात पर। मन खुश भी है, बेचैन भी, उलझन कैसी दिन रैन की। अब तू ही आके बोल कान्हा, गांठें सारी खोल। तू जो कह दे जल जाऊं इस आग पर, जल जाऊं इस आग पर। तमन्ना, तमन्ना रे, ओए, माँ, बाबू, माँ। तमन्ना, माँ। तमन्ना। हाँ, क्या हो गया था तेरे? आप ठीक हो गए? ठीक हो गए आप? हाँ, मैं अपने पैरां पे खड़ा हूँ। माँ!